कहवा के हउए उखिया त गुड़ेरा से भरल हो। कहवा के हउए उखिया त गुड़ेरा से भरल हो। आके हउए भंवरवा त उखिया दले हो। कहवा के हउए भंवरवा त उखिया दले हो। जनकपुर के हउए उखिया त गुड़ेरा से भरल हो। जनकपुर के हउए उखिया त गुड़ेरा से भरल हो। अयोध्या के हउए भंवरवा त उखिया दले हो। अयोध्या के हउए भंवरवा त उखिया दले हो। थिया जे लिखेलन जनक समाधि दिहलन राजा दशरथ हाथेना। थिया जे लिखेलन जनक समाधि दिहलन राजा दशरथ हाथेना। बरजुना समधि अपन भंवरवा त उखिया दले हो। बरजुना समधि अपन भंवरवा त उखिया दले हो। चाही बसवा कटाई बडलिया छवाई बहो। ओही में भरबो भंवरवा त ओरहन छोड़ाई बहो। ओही में भरबो भंवरवा त ओरहन छोड़ाई बहो।